और एक तो हमने रियलिटी बताऊंगा भाई, मेरे ब्याह को अनुभव शेयर करूँ ए मुद्दे पे, जो एक सासू के और बहू के बीच में लड़ाई होण को सबसे बड़ो कारण, 1.5-1.5, 2-2, 3-3 महीने में तलाक तक की नौबत आ जाए, वा क्यों, उको रीजन के है? राम राम जी, स्वागत है आज आपका एक और नए व्लॉग में। तो भाई दोस्तों, काल आंधी आई, बारिश आई और बुरो हाल कर दियो। दोनों चीजा में तो कौन सी भी चीज कोई भी काम की कोनी थी, क्योंकि तगड़ी बारिश भी कोनी आई ताकि हम फसल बो सकां, और आंधी भी तगड़ी कोनी आई ताकि हम मजा ले सकां। तो थोड़ी सी आंधी, फिर थोड़ी सी बारिश और करगी कचरो ही कचरो, मिट्टी ही मिट्टी। आज पूरा दिन लग जाएगा सफाई में। तो आज थोड़ी बहुत सफाई, थोड़ी बहुत सफाई हर घर में हर आदमी ने करनी ही पड़ेगी। और कई घर में तो लड़ाई माचेगी, मैं कोनी करूँ, तू कर, तू कोनी करूँ, मैं करूँ। यही बात मैं कहना ही भाई, आंधी आ जाए ने जी, एक लोण भाण बेटियां का जरूरी कोनी हो, माड़ो मोटो काम सारा करा दिए करो। या है बात। कोई खाट की बेडशीट झड़का दे, कोई कड़े शीशो लाग रह्यो तो वो पूंछ दे, कोई वॉश बेसिन साफ कर दे। इब मैं जस्ट इब उठे हूँ। हाँ। उठती मैं पानी पियो है, पानी पी के मैं ब्रश करियो है, फिर मैं सोची मैं बाहरलो जो जड़ई ब्लॉक लगा रखी ना, इस तरह गैरेज रूम के आगे जो ब्लॉक लग रही है, वह मैं धो दूँ। फिर मेरी माँ ने बोली कि अपने वा काम करने वाली आओगी, वह पहली बाहरी झाड़ू काढ देगी और उसके बाद में तू धो दिए। घणी माटी आ रही है तो भाई पानी ज्यादा खराब होवे, तो पहली मोटी मोटी झाड़ू लिकड़ जाए गेल गेल। भाई सफाई वाली का एकली का जरूरी कोनी हो, उन भी साथ दो। बिल्कुल। हाँ। क्योंकि घर बड़ो है। हाँ। और पूरे घर की रोज बा डेली सफाई करे बेचारी, डेली पोछो मारे है। हाँ। डांगरा को भी गोबर गेरे है, लिकड़ा भी ल्याके दे है, गोस्टा भी ल्याके दे है, बहुत काम कर जाए है। मतलब मेरी माँ जो काम 4 घंटा में करे ने, वो काम 2 घंटा में कर जाए है। सीधी सी बात या है। और फिर 4 घंटा में, सवेरे उठ के 4 घंटा काम करेगी तो फिर मेरी माँ ने दोपहर हो जाएगो। तो करे भी भाई न्यू की जानी घर की करे। हाँ, सुपर फास्ट, सुपर फास्ट काम करे। वाह, ठीक है। इब तो पी ले चा और फिर इब्बे तो फिलहाल कोई काम है कोनी, क्योंकि वह सफाई वाली आओगी, वह मोटा मोटी सफाई कर देगी। फिर उनके बाद में के धोणो है, के नहीं धोणो, वो बाद में देखा भाई। काल आंगण धोए थो भाई, आज रापट रोड। जम्मा मिट्टी ही मिट्टी हर तरफ, सारा ही माटी होगी। भीतर दिखाऊं तने, ये देखो भाई, ऐसे हो गई मिट्टी और इनमें भी ऐसे ही हो गई। और ये होगी अंगना में। और जो चीज़ मैं धोऊँ थो, वह थाने दिखा दूँ कि मैं के धोऊँ थो। तो मैं धोना चाहूँ थो जितनी भी ये ब्लॉक दिखे थाने वाइट रेड, ये सारी, क्योंकि आड़े है भाई, ये देखो क्या हाल हो रहा है, ऐसा हाल है। ठीक है, तो यार नाली में बिछा दी थी, फिर मेरी माँ हट गई। बैठक में यो हाल कोनी, क्योंकि बैठक का दरवाजा बंद था और बैठक का दरवाजा के नीचे यो लाग रही है भाई, ये यो। ठीक है, तो एम आवाज आने को कोई चांस कोनी, तो इसमें मिट्टी नहीं जाती। और ये हमार बबलू, हेलो बबलू, सागा हाथ मिला के देखांगे, हाथ मिलाओगे बबलू? ले हाथ दे, हाथ मिला, हाथ मिला, हाथ मिला। पहले मिलाया कर दो भाई, फिर एक बीच में आदत छूट गई है, तो कोई वो कोनी करियो, कन सिखायो कोनी है। ले हाथ दे, हाथ दे, कोनी भी हो, लिचड़ हो गयो, लिचड़। राम राम भाई सारा ने मेरी तरफ से भी good morning, have a nice day, have a beautiful day. Ram राम भाई सारा ने मेरी तरफ से भी। करी थी। मैं भी जन में राम राम कोनी करी, मेरी भी याद आई। अच्छा। बीच में मैं ज्ञान तो के बात होगी, ज्ञान बांटना की तो जुल्म थोड़ी ना हो गया। लास्ट पाप लाग गया। व्लॉग का लास्ट में राम राम कर दिए, दोनों टाइम वो अपनी तो शुरू में और बाद में भी कर दिया यार, रूटीन बना दी। तो दोस्तों, जोटो एक लाग गयो ऊपर, ऊपर भारी काढण में, और नीचे को तो हाल बहुत बुरो बना रहा, सारी चीज भर जा माटी की, थोड़ी सी आंधी आंधी। बहुत भरे भाई मार तो। देखो दिखाऊं, ये चीज है ना, काले साफ करी थी। देखो तमे, कौन कह देखो साफ करी है, सफाई चाले कोनी खुले घरां में। बंद घरों ने, उनके में सफाई करने का स्वाद भी नहीं आ रहा है, क्योंकि उनके में माटी मुट्टी जो है, वह 70% कम हो जाए है। आवे तो हूँ भी है, आंधी आओगी तेज तो माटी तो देख थोड़ी सी छेर होगी ना, वो कहीं बढ़ जाएगी, लेकिन जो बंद घर हो ना, उनके में 70% काम कम हो जाए सफाई को। और जो अपना खुला घर से ना, जिस तरह अपनो है, इस तरह सारी की थोड़ी सी भी आवाज चालेगी ना, सारो घर ठुक जाए। या खुला घर की दिक्कत बड़ी। बताओ बात क्या है? बान चापती जिन्नी कोनी घेर के आई। यो बताण लगे जी, बोली ज्ञान बट गयो। भाई बान बनोरा दादी खा ले, फेरा पोती ले ले, वा कड़े हुई थी के खुले घरां में मौज भी करांगा ने, तो आंधी भी आओगी, बंद घर से ने, तो उनका इतनी बा मौज कोनी। ये मारे घरी कड़े टेंट लगा लियो, कड़े रोटी आलो बिठा दियो ब्याह में, कड़े बर्तन मांजणियो बिठा दियो, कड़े लुगाई गीत गाई जा, खुलो, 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 खुलो। आंधी एक दो भी ना आवे, हमारा आदत पड़ रही। क्यों टेंट लगाओ भाई रोज रोज? प्रिंस रह रहे हो। और फिर मेरा पोती होंगी, मेरा पोता होएगा, उनका ब्याह मंडेगा, टेंट तो लगदा ही रहेगा घर बसदा में। उन तो आस छोड़ रखी है ब्याह की। ना जब को छोड़ रखी, इनको तो दाऊ होगो। ओहो, गलती कह दी, फिर कोई सुन के टेंशन हो जाएगी कहीं। चलो दोस्तों, चाय वाय पी लेते हैं। लो भाई, म्हारा जो पिछली बार 50 किलो तरबूज लिया था, वे ख़त्म हो गया। ये मेरी माँ और तरबूज लेगी। ताज़ा तरबूज है, 100 रुपए के 7 किलो। और कितने रुपए किलो हो गए पता नहीं, ले लिए हैं 8 किलो। लो जी, लो तरबूज खाओ, काचा काटो। 8 किलो तो किमे कोन लिया, 50 किलो एक बार लेके खा गया। गूगल पे करके आया हूँ। 50 किलो एक बार लेके खा गया। गूगल पे करके आया हूँ, 800 तन्ने दे दिया और 200 रुपया तरबूज। 1000 हो गए। डट जा, मेरी सुन ले। क्या है? तरबूज खा लिए करो रे। हाँ। सारा दिन मगड़ मारी जाओ बैठा बैठा, टिंगरिया ने तरबूज तरबूज ले दी करो। सही बात है। जे ठंडी हो जाए किमे ता टेम पर टुकड़ो दे दी। हाँ। एक एक मारो ही गुद्दी में सारा तरबूज ले ही दिए करो छोरिया ने, जे रोटी पोई दी। सवेरे से भाई मैं गली मारे था, टाबर म्हारे परिवार का, मैं खेलण लाग्या उनके सागे बैठ के, तो मेरी माँ काढण लागी उन्हां ने गाल। तो मेरी माँ दो चार भुंडी भुंडी गाल काढी थी, तो वे न्यू कहे, "आप श्री तन्ने काढ के गई है।" दूसरे ने कहा, "अम्बा, तन्ने कही है, तू है तंदूर बरगा मुंह आलो।" भुंडी के काढी भाई, उन्हां तीन चार बार गिंडी आ गई आंगन में, मान्या तुम छेती हो खेल। इतना कौन बोले टाबरां ने? ना, टाबर म्हारा है, टाबर था, टाबर म्हारा वैसे ने। किमी होते। मन्ने मैं बरत राख्या। ना, किमी हो, टाबरां ने थोड़ा इतना गलत हो बोलणो। रहने दे, मैं न्यू को रहा बेटा, इबका ना खेलियो कोन माने। बेटा, इबका गिंडिया जाई रम तो कमीने। गलत है, गलत है। रहने दे। इतनो भुंडो बोलेड़ो बहुत गलत है। के भुंडो बोले था? मैं न्यू कही थी, अब तंदूर बरगा मुंह आले हो। मैं, हैं? ना, बोले है, कुण एलो मार गयो भाई? बेरो ने भाई। तो यार ले आए हूँ भाई दोस्तों, बहुत सारी सब्जी अलग-अलग टाइप की। एम है भिंडी, आलू, टींडसी और शिमला मिर्च और अपने फली, ग्वार की फली और तोरी। ये थम समझ गया होगा, मैं आज शाम ने क्या ही सब्जी बनाऊंगा, क्या ही बनाऊंगा? क्या की बनाओगे? मन्ने बता के कोन गयो। हैं? लहसुन सामण रहे तो मैं तेरी दुकान पर ही रोटी देण जाने जी, न्यू कही आऊं तो सब्जी लिए ही बेटा और लहसुन लिए ही, कई बार लगाई ने जी, मेरे मन में होगी। वो तो दुकान पर तो नहीं गयो है। आज शाम को बनेगी मिक्स वेज। तो तन्ने लहसुन लेना पड़ा वो। लहसुन लिया। तू रोटी खा के जाओ, आके रोटी खाओ। के तो बता। तू रोटी खा के फिर आ जाओगे साथ में। ना, मैं खा लूंगा। खाने में बना दी हो मेरी माँ आज भाई घिया की सब्जी, सै तो स्वाद बरगी डोल की भाई। मनाए तो करूं बड्डी आई भाई घोट घाट के। तरी बता दे सब्जी की। स्वाद से कौन स्वाद? ए भाई, मैं तो बताऊं के घिया की सब्जी में और रोटी एक नंबर की चूर की, मैं घिया की सब्जी घाल की चूर ले रहे, गजब स्वाद लगण लगी भाई। यो है प्याज और ये लस्सी और ये अपने अचार वाली थाली। और यार ये थाली में यो मिर्चा को अचार है भाई दोस्तों, मन्ने मिर्चा को अचार स्वाद लगा। और ये ले चलूं मैं भीतर टेबल पे। शाबाश, शाबाश, लगे रहो, लगे रहो। तो भाई दोस्तों, अणकी रोटी पहुंचा दी है खेत में। थामी किने जा रहा था? अच्छा, वो खुड्डी वाली की मीट बच रही होगी, वे काट के आया मैं अब्बू। आहा हा हा, ए कमरे में तो एसी फेल है। आह, इतनी ज्यादा ठंडक है आड़े, थम देख सको हो। यो क्यूकर सुकून तो सुत्यो है, मैं बोलूँ हूँ तो भी एन उठण को कोई मतलब कोनी। अरे, तेरो के कमरो है? तेरो के हो? सो जा, सो जा, सो जा, मजा कर, सो जा, सो जा, सो जा। अरे तू सो, तू काचा काट। तो इन्हें देखा भाई मिस्त्री के करण लाग रहे हैं। तो लिपाई जो है वह इस भीतर तो कंप्लीट होएगी, ऐ दीवार की भी होगी और शायद पिछली दीवार की भी होगी। ये देखो भाई, पिछली दीवार की भी होगी। सड़पो है यो, लिपाई कोनी आ। अरे देखा मिस्त्री, के कहना है? राम राम सभी को। Wow, very beautiful. बार बार क्या सारी सलटा दे हैं, पक्की बात। तो शाम को तू मुझे इनाम देना। हाँ, तो तेरी तारीफ करूंगा मैं। अच्छा, अच्छा। तो तारीफ करूंगा, तू मन्ने इनाम देगो। जरूर है। तो तेरा इनाम मैं आज तन्ने दिहाड़ी कोन दिया। ठीक है? ठीक है तो। तो दोस्तों देखो, कद्दो ही कद्दो हो गयो भाई। यो कद्दो हो गयो ऊपर तै, ऊपर तै मैं दिखाऊं मैं। चलो, यो मतलब दूसरे दिन दिक्कत करे है। यो देखो भाई, आड़े कद्दो, यो न्यू है, जो नाली है ना, निकल जाए है बार बार में। और आड़े एक किमी न किमी बांधनो पड़ेगो, या फिर कोई एक क्लिप आया करे, वा डालनी पड़ेगी। लेकिन एने बार बार में अगर क्लिप डाल दूंगा ना, तो मैं पौधा में पानी घाल लिया करूँ उनमें, और पोछो पाछो मारने पानी भी आड़ते घाल लिया करा, तो फिर बार बार में वा जड़नी खोलनी, जड़नी खोलनी, बड़ी दिक्कत हो जाए। तो वही बात न्यू भाई, ये मैं भीतर बड़ रहा था, कूलर राखे तो चला, और मैं मेरो काम करने लग रहा था, तो ये लिकड़ गई, लिकड़ के पानी खिंड गयो को, और कई देर चलती रही, क्योंकि भीतर बड़े आदमी ने बेरो कोन पाटे ने, नाली लिकड़ गई कोन, तो नीचे कोई बता दी बेरो पाटे। तो मेरी माँ ऊपर आई और इतना भुंडा भुंडा रोला करया भाई मन्ने, ओए होए होए, हद नहीं। इबे बताओ भाई तम सही सही कमेंट करके, ए मेरी के गलती है भाई? नाली लिकड़ गई, फिर मैं माँ न्यू बोली घंटी बजाई, तू बाहर को लिकड़ियो। घंटी बजा के सिर्फ 30 सेकंड हुई थी, तो घंटी को कई कई बार के, मोस्टली न्यू होया करे, घंटी बजा के अरे चाह खातर बुलाया करे मेरी माँ, या फिर कोई नीचे मिलण आलो आ जाए जिद बुला लिया करे, या फिर तरबूज तरबूज बंधा राख्यो जिद बुला लिया करे। तो मैं कह, मखा चाह चू बना राखी होगी, मेरा क्यों ध्यान में रहती बाबा। तो नीचे आ जिद, नीचे क्या है, ऊपर ही जा ली 30 सेकंड में, फिर ऊपर जाके रोला करया। तो तम न्यू सोचो अर प्रिंस, प्रिंस ने रोला करे है, मन्ने कदे करे कोनी। तो क्लास सबकी लागे है भाई, मेरी भी लागे है, मेरे बाबू की भी लागे है, अर प्रिंस की भी लागे है। ये देखिए पूरी गर्म हो रही है, जबकि मेरी कोई गलती भी कोनी थी। चलो तो अपने मैं मिलवाऊँ ना भाई, एक बार छेड़ा कोनी। शाबाश भाई, शाबाश। ले भाई राजा, मैं तो मेरो इनाम लेण आया हूँ। काम तो बहुत बढ़िया करियो आज, बहुत काम करियो है। मैं तन्ने सराह दियो, मन्ने मेरो इनाम देते भाई। इनाम खातर सराह, काम खातर थोड़ी सराह। हैं? आधो, ऊ मत आधो जानी को। ठीक है जानी, इब बता जानी, हक बणे कोनी आऊं देण को। बणे ने? आधो नाम लेंदी जानी, दो बार नाड़ मारे न्यू को बणे। मेरो नाना भी हक कोनी के? हैं? मेरो नाना। थम थारो शर्ट लियो माने के बीरो। बताओ भाई, मारो मारे कोई इनाम है कोनी। वो तो तेरे नाने तो बतला। मैं जानी तो न्यारा हो रहा हाँ। हम आप दोनों न्यारा के? कोनी, नहीं, इनाम को नाम लेंदी चुप हो गयो। चुप हो गया। हाँ। भीतर कर दी क्या है? बार बार तड़के तड़के और लागो है मैं दोपहर ताई। तम बाठा कूटे कोनी कमरे में? बता, मेरी क्या गलती है? लड़ाई करना है के? लड़ाई कोनी करना है, मैं तो पूछना है, मेरी गलती क्या है? तेरी है गलती। क्या गलती है मेरी, बता। संभाला कौन? के, क्यूकर संभाला करे, तू बता दे। आदमी भीतर बैठे हो और आपका काम लाग रहे हो, जो बाहर ने क्यूकर संभालेगो बता, दीवार में क्यूकर देखेगो, बता दे। जे तड़का फेर लिकड़ जाएगी, बताएड़ी हो तो मैं तड़का ध्यान दे ल्यूं। यार रात ने लिकड़ेगी, सारी टंकी बिताई। हाँ तो यही तो पूछूं मैं। कूलर ना चला। ये तो कोई समाधान कोनी, ये तो कोई बात भी कोनी। समाधान तो यो ही है। ई मन न्यू मेरो पाट गयो भाई, वो बेचारो क्यों न्यू कह रहे, मैं हाथ जोड़ूं तेरा आगे, तेरा आगे हाथ जोड़ूं। तेरा थे बेरो कोन पटे तो गए। ऐसे ऐसे ही बेरो पटन लग गयो। मेरी माँ आई में लपड़ तक मन्ने भी लेण लग गई भाई। ब्याह बाद में बदल गई मेरी माँ। लाट साहब। ब्याह बाद में कह छोरा बदलिया करे, आज ये मेरी माँ बदल गई भाई। और एक तमने रियलिटी बताऊंगा भाई, मेरे ब्याह को अनुभव शेयर करूंगा ए मुद्दे पे, जो सासू के, सुन तो सही, जो एक सासू के और बहू के बीच में लड़ाई होने को सबसे बड़ो कारण, जड़े शुरुआत हो है लड़ाई की, ठीक है, वा तमने मैं बताऊंगा। तन्ने बेरो पटे थी वो बात को। जिस तरह ही मेरी माँ है, हाँ। मने किमी भी कह दे मेरी माँ, गुस्से गासे में गलती हो ना हो, मुंह मत लिकाड़ दे, किमी भी कोई दिक्कत कोनी, क्योंकि मन्ने आदत पड़ रही है। तो मेरी माँ को व्यवहार उसो हो गयो हमारे प्रति। इब कोई जिस तरह मैना आगी, सेम सिचुएशन, अगर कोई मैना थोड़ी मोटी कोई गलती हो जा तो मेरी माँ उन्हें टोक देगी दो तीन बारी, दो तीन बारी, दो तीन बारी, मतलब नॉर्मली, क्योंकि नयो टाबर है, प्यार ते टोकी जागी। जिस दिन मेरी माँ गर्म हो रही है, चाहे मेरे पे गर्म हो रही हो पहली, मेरे बाबू पे गर्म हो रही हो, या फिर प्रिंस पे गर्म हो रही हो, या फिर कहीं और मैटर ने लेके हो रही हो, जिस तरह काम काज ज़्यादा हो जाए तो तंग आ जाए है, तो वो चीज़ में भी आदमी गर्म हो जाए। जिस तरह एक मैना ते कोई गलती होगी छोटी सी, एग्जाम्पल बताऊंगा, आज तक भी होयो कोनी, सो एक एग्जाम्पल बताऊं तमने, कोई गलती होगी उनते, तो मेरी माँ ने गुस्से गुस्से में, मतलब इसको कोई जिस तरह माँ ने कहा करे उस तरह कह दी उन, तो क्योंकि वो मेरी माँ को व्यवहार हो जाए भाई, क्योंकि स्टार्टिंग ते है ना, तो वो चालदो आण लग रही है। तो इब वा की है कि वा न्यू कोनी सोचेगी कि या मन्ने क्यूकर बोलगी न्यू, मन्ने तो आदत पड़ रही है भाई, माँ है, चलो बोलगी तो बोलगी, बोलगी तो बोलगी, कोई बात नहीं, बड़न दे, बड़न दे, दो, माँ भी दो कह दे। हाँ, ये मेरी माँ जिस तरह कही, तो मैं तो मेरी माँ ने कह भी दी, माँ, ये आदमी क्यूकर देख ले, भीतर बैठे हो, बैठे हो। इब सेम यही मेरी जगह मैना हो आ रहे, अर मेरी माँ न्यू कह दिया, "यार, नाली लिकड़ गई, तो बाहर लिकड़ के कोन देखा है, तन्ने भीतर बड़ी रहेगी तू सारी हाण।" तो ये वा अगर न्यू कह देगी ने, तो मैं भीतर बैठी बैठी क्यूकर देख लूंगी, बाहर पानी लिकड़न लग रही है। तो वा चीज मेरी माँ के खटक जाएगी, कि मेरी स्यामी बोल। और या चीज मैं बोल गयो कि मैं भीतर बैठे बैठे क्यूकर देखूं भाई, नाली लिकड़ गई, वा मेरी माँ का कोई मतलब माइंड कोन करे वो बात ने। ना भाई, खूब करे माँ तो। कोनी करे, या चीज हो है। क्यों मेरी माँ ने आदत सै उन चीजां की, भाई माँ ने जो डील करदी आण लाग रही है, माँ ने जो कहंदी आण लाग रही है, वा आदत है उन कहेगी, ठीक है, वही वे में, क्योंकि मेरी माँ ने आदत पड़ रही है। तो उड़े लड़ाई जो है, उड़े लड़ाई शुरू हो जाए एक बहू की, एक सासू की। हाँ रे। हाँ। बस सुन लेगी वे, रोज सुने तो सही बात, न्यू रोला करे सै या न्यू है ने। वो फिर की है कि वो आस्ते आस्ते आदत पड़ जाए है, जो नई जो बहू आओगी ने, वा उन समझण में टेम लाग है हर आदमी ने। तो वा जिस तरह वा तन्ने समझण लाग रही है, भाई तू थोड़ी सी गर्म होंदी, एक तो बहुत तेज बोले है और किमी भी कह दे है गुस्से गुस्से में, भाई खत्म होएड़ा, नीच, निकर्मा, न्यू, तो वा धीरे धीरे उन्हें वो सिक्कण आदत पड़न लाग रही उन्हें, भाई माँ है इस तरह की। लेकिन कई बार क्या हुआ कि नया रिश्ता, बिठा के सब नया रिश्ता है ना, जो महीना, 1.5 महीना, 2 महीने, 3 महीने में जो तलाक तक की नौबत आ जाए है, उनको सबसे बड़ो कारण जो है वो यो है, उन्हें टेम कोन मिले माँ एक दूसरे ने समझण को। उन तै पहली किमी न किमी छोटी मोटी बात हो जाए, लड़ाई है ना, हमेशा छोटी ते स्टार्ट होगी। वो कोई भी हो, मतलब कह सके कि भाई मेरी माँ तो कहे, म्हारे में ना सीधी लड़ाई करेगी। ना, ना, मैं शुरू में यह बात कही थी, मैं कहा ब्याह होने के बाद में जो मैं एक्सपीरियंस शेयर कर रहा हूँ, जो मैं एक समझी है चीज ने, वा मैं बताण लाग रहा हूँ। भाई आजकल 1.5-1.5, 2-2, 3-3 महीने में तलाक तक की नौबत आ जाए, वा क्यों? उनको रीजन के है? उनको रीजन तलाक सासू कोन ल्यावे, कमा के कोन खाए जाते। दोनों को ना, हैं? एक हाथ ते ताली कोन बाजे। हाँ, खूब बाजे से। ना, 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 सासू का ले ली रोगा ये छोरी। एक हाथ ते ताली बाजे कोनी। एक हाथ, ना, मैं ए बात ने एग्री करूँ, एक हाथ ते ताली कोन बाजे, एक हाथ ते ताली बजा दे तू, बजा दे एक हाथ ते ताली। अरे आजकल बाजी जा से एक हाथ में रोज। गलत बात है भाई दोस्तों, चाहे कुछ भी हो, दोनों हाथां ते ताली बाजेगी ने जिदे शोर होगो, एक हाथ ते बाजे कोनी। ना, ना। गलती न्यू कोन पावे, अगर एक तरफ ते कोई किमे कह दे है ने, तो दूसरे ने सब्र की घूंट भरनी पड़े, ठंडो खाणो पड़े, वो सौदो मिटाण खातर। दूसरो भी उनके पक्ष में फिर ले के तै मन कही तो ले के। वाह बात है, भारत आला, पाकिस्तान आला आड़े ने बम मारे तो भारत आला ले, फिर इन्हें तो ले, फिर इन्हें तो ले, ले, ले। अरे वो बिगड़ जाए। भारत आला डटे कोनी, डर गया ये पाकिस्तान आला। हाँ, फिर वो सिस्टम हो जाए बैंड। सासू मारे मुंह का ले, मुंह मारे ले। तो ये पीवां भाई चाय, नाली लिकड़ जी की तो भाई रोटी कोन मिलेंगी। ये बुढ़िया ये हरि गुण गावे, इन बहुआं ते राम बचावे। भाई, मैना का है ने, मैना ने 3 दिन और छोड़न की सलाह थी, but इब मन न्यू लागण लागी, मन्ने रोटी कोनी, मन्ने लेके आनी पड़ेगी। सुख ते रोटी कोनी। यो मैना हो रही भाई। हो रहे हो। यो मैं खर्चो, खर्चो करूँ अगली पे। कर दे तो ठीक से ने। मन की शान कर। तो फिर घसड़ घसड़ की भी कह दी। ऊपर आकी। अरे मेरे समझ में कोनी आई। मैना के बारे में के कही थी? मैं तो तन्ने के कही थी। मैना के बारे में तो कोनी कही, मैं न्यू कहूँ, मैना रोटी देगी मन्ने। अच्छी है, मैं कोन दूँ के? ये मन्ने लगा कोनी ब्याह बाद में ने। वो न्यू कहा करे, बेटो बदल गया, नहीं तो माँ बदल गई भाई। भाई, बेटो बदले से। माँ तो एक बात बता, मेरे समझ में, मैं कंफ्यूज हूँ ऊपर को। हाँ। मेरी गलती की है भाई? कूलर में तो नाली कूलर में तो नाली लिकड़ गई। मैं बजाई आड़े घंटी, यो कई बार लिकड़ियो कोनी बाहर, मन्ने धुंध आई। कसम मेरा आड़े तो पसीनो में नहीं कही थी डंगर। ठीक है। आगी ने बात। हाँ, और मन लगा 30 सेकंड। सही बताऊं ना, 30 सेकंड। मैं मार तो घंटी बजा के गई। रुक जा। यो है ना घंटी को बटन है भाई, मारा। ये आड़े बढ़ती घंटी बजाई मेरी माँ, ठीक। आ फिर मेरी माँ आई आड़े बाहर, ठीक। मेरी माँ है। हाँ, ये आड़ा आ गई, न्यू आड़ा आ गई, और न्यू देखण लगी भाई, वो लिकड़े हो, कोन लिकड़े हो, न्यू पढ़ हो की। तो मन्ने 30 सेकंड हो गई भाई पूरी, क्योंकि मैं ने हमेशा तमने बताई भाई बात से। रुक जा, मेरी माँ धोरै आऊँ पहले। मैं माँ न्यू सोची, सुन तो। पानी लिकड़े गदड़ गदड़े, सुन ले। और मैं सा नहर को अरे, तो न्यू बता, यो थप्पड़ के मैना का मार दिया ने। मैना खा लेगी, बात कराई तो मैना के लाड साहब नहीं। एक बात था, ये घंटी बजा दी थे। के टेम हो था ये? हैं? के टेम हो था? मैं को टेम देखा ना। चाय पीने को टेम हो था। ठीक है, कै पाए टेम तरबूज खाया ना। तो आदमी के माइंड में क्या होगी सबसे पहली? भाई, माँ तरबूज बना रही होगी। कै तरबूज बना रखी हो, कै चाय बना रखी होगी। तो आदमी तो काम लाग रही हो ने, वो न्यू सोचा को नीचे जाऊं तो कई टाइम लग जाएंगे, यो 20-30 सेकंड को, 1 मिनट को काम से कर दूं मैं। मेरे तो पानी लिकड़ते बर्दाश्त कोनी हुई भाई। बात तो या है। नहर को पानी लिकड़ रहा है, गदड़ गदड़। वो यो तो कमीण को लिकड़ा, फिर मैं भाजी, भाजी जी मेरा गोडा दुखे, छात पर चढ़ी, फिर मैं गाल काढण लगी, अब तो लाप पर गया मुंह वाला, फिर मेरे शांति होगी तेरी गाल। एक दिन की एक बात बताऊं तने, मैं न्यू तने देख न्यू को तो मैना की एक बात, मैना की एक बात, मैना की एक बात। जी मैना मन्ने बार बार में रोके थी कि ना बताओ, ना बताओ, ना बताओ। वो भी रोकी थी। नाली निकल गई। वो टॉयलेट आली टूटी चलू थोड़ी। हाँ। और सारा पानी खत्म हो गया टंकी को। अब फिर मैं गयो ने, जी देख्यो गोल गोल वो टंकी में घल गयो भाई। जो टॉयलेट आली भाभी कोई खोद्या करा ने, वो कहे पूरी टंकी भरी थी उस दिन भाई, 1000 लीटर, 1000 लीटर पानी में। खूब करूँगा। मैं बोल्यो, तन्ने मैं बचा ली है, अंकल के से गलती होगी ना तो मेरी जिम्मेवारी कोनी होगी। खूब करूँगा। इब भी सुन के तरण पट हो गया, वो टंकी तो भर गई। ये भाई म्हारे कई दिन हो गया नहर को पानी कोनी आया कुंड में, अगले हिलो भी मारे। नहीं, वाह, मैं मानू। वाह, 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 मैं, वाह। कह भाई, नहर को पानी मारसो सुथरी ढाल बरत लियो, म्हारा पानी घणी घणो ही है। नहर को पानी कूलरां में चलावां, नहर को पानी, वो नहर को पानी निकले ना जी, मैं ले कमीणो यो। आज टूटी आई। वाह, वाह, मैं तेरी बात मानूं। हाँ। आपने थोड़ी सी पाणी की फिलहाल किल्लत हो रही है, वा पूरा हरियाणा में हो रही है, लेकिन इमै भीतर बैठे हो की के गलती है? मैं तो गीत गाने जाऊं उसकी। मन्ने गलती बता देने के। गलती है। एक कूलर में मीठो पाणी ना घाल्या करो, अपने समरसीबल को घाल दिए करो, और फिर नाली नै काढ़ी जाया करो। लो भाई दोस्तों, टेम हो गया 5:30, 5, 5:30 के करीब। और आज बनाऊंगा मैं, के बनाऊंगा माँ? Mix veg. Mix veg. तो मिक्स वेज खातर दो तीन आइटम और होया करे, जिस तरह ब्रोकली होया करे, फूल गोभी होया करे, बंद गोभी भी होया करे और बीन्स होया करे। वह चीज़ मन्ने मिली कोनी, बाकी मैं सारी चीज़ जो भी थी सब्जी की, कोई 250 ग्राम, कोई आधी किलो, कोई 1 किलो मैं ले आयो। सब्जी में है ग्वार की फली, भिंडी, तोरी, शिमला मिर्च और कोई टिंडा कह दे है, हम टिंडसी कहां हां, हरी मिर्च और वो कुकर में चढ़ा रखे हैं आलू। और मैं करण ला री सूं मसालो तैयार, तमने एक बार पहली भी दिखायो थो, पाँच चार दिन ते कटोरी में घाल के छोड़ दियो, धनियो, जीरो, नमक, लाल मिर्च और लहसुन सारो रगड़ के कटोरी भर दूंगी मैं। हाँ, सीधो सब्जी में गेरो और सब्जी बनाओ। बनाओ। राम राम भाई। राम राम मौसी। राम राम बेटा। राम राम मौसी। राम राम, राम राम। सारी धर्मशाला खुल के आगे गिरा है। नमस्ते मौसी। कितना कोर्स है? राम राम भाई, सारां नै। राम राम, थोड़ा गेला न होके बोलो जी, साफ दिखाओ। कितनी बड़ी धर्मशाला है रे? और भी है भाई। एक तो कुण सो वीडियो ना बनाइयो, चालते व्लॉग में कहूँ, ठीक है? फर्स्ट एंड लास्ट वार्निंग है मेरी, बैठ जाओ आराम तै अपने। हैं? के क्या नहीं? बढ़िया। या अपनी फैन है। हैं? मैं तो फोटो करवा ली तो। अच्छा। तो या मेरी तकड़ी फैन है, सही है? राम राम कर दे दोनों हाथ जोड़ के। ए, नाट गया तो। कर दे राम राम। कर दे बेटा राम राम। कर दे। कौन करे? ले तो तोरी खा ले। बैठ जाओ। ले बा, के रोट लगा दियो के? रोट है। रोट को चूरमो भाई। क्या चीज को रोट लग गयो? पूनम को, हनुमान जी को। अच्छा, पूनम को रोट लगा दियो के? वो देख क्यूकर खोसण ला रह्यो। अरे, वो लिकड़े कोनी हमारे डुप्पो। वो देखो, लिकड़न लग रही। आज तू घरां कड़ चल गया तू आज दिन में? भट्ठे पे? घरां रह कर भैया। वो तेलो गुस्सो मेरे पर तार दियो वहाँ। ठीक है, दियो दे रहे हैं। वो नाली लिकड़ गई यार, कूलर वाली। ये बंदा जो बोली, नीच खत्म होएड़ा, अंदर ने के नाली दिखे कोनी रे। पाणी सारो खिंड गयो। सारो खिंड गयो पाणी। ये तो यो है, तुम कर रहे हैं। करूँ के? मैं बोली, मेरी गलती की है? तुमने क्यों रोला करे है? मैं की डोली में क्या दिक्कत है ना कि दिक्कत कोनी यार। नाली लिकड़ गई रे। ये तो झूठा सो। मैं बजाई घंटी। मैं डांगरां कान आई तो खाल जाण ला रही हूँ। मैं भाज के घंटी बजाई, घंटी बजाई, यो लिकड़ियो कोनी कई बार। लिकड़ियो कोनी, पाणी खिंडा भाई, मेरो जी दुख पावे। फिर मैं ऊपर गई, ऊपर गई तने भी कोनी लिकड़ी, न्यू कहा कि मैं लिकड़ गयो। ऊपर गए ना जी, यो तो लिकड़ियो और मैं ऊपर गई। फिर मैं झूठ की वो बताऊं ऊपर गया मुंह वाला। ये सही बता भाई, तन्ने के लागे, माँ कितनी बार वेट करया करे? एक बार ले लो बारे बाद में। एक सेकंड। कदे तेल वो बहुत ज्यादा गर्म हो जा। मन्ने तो मारा की न्यू कहेगी। फिर पहले बोलता कि नाम तो कौन ले मेरो? नाम ले ना बोला। ओ काले मुंह वाला। फिर वो चिमक की बड़ू की होगी मेरो बोलू भाई। और न्यू कर, न्यू ने बैठे कुर्सी पर न्यू करो, ओ काले मुंह वाला। इंतजार कोनी हो, मेरी बात है। मजा आ गया भाई नुप्पा। एक न्यू कह दे ने, डांगरां ने भीतर बांध दो रे। ये थाली नीचे को अंदर दे। खत्म होए डा, एक के भी कह दे, करण के करके कौन दे? तो की आज भाई सच्ची भैंस भगवान ने बांधी है। बाबू मत काट गए, इतना रह गया भाई, खाण दे तो देखो। ले भाई दिखा दे दोस्त, सारी सब्जी बारीक काट ली है, ठीक है। शिमला मिर्च को साइज यो है, और यह है वो टिंडा जन टिंडसी, तोरी, हरी मिर्च, प्याज, भिंडी और फली, ठीक है। सारो, सबको साइज बड़ो बड़ो होना चाहिए। काट दी ना तू ये? इतने मैं वो कर दूं। तो लो भाई दोस्तों, ये भी आज जितनी भी सब्जी काटी है, या अपन सरसों के तेल में या फिर और किसी तेल में इसको उबालना पड़ेगा। ये है हमारा घर का सरसों का तेल। तो भाई अपन सिर्फ दो ही आइटम, सिर्फ शिमला मिर्च और ये टिंडी, जो अपने वो क्या करें, टिंडा क्या करें, तो ये दो चीज आपां तेल में काट ली, बाकी चीज आपां सारी बिना तेल के वो करांगा, उबालांगा। तो इब हम थोड़ो सो तेल राख लियो, बाकी तेल कप में काट दियो। और इब हम गेरांगा जीरो। अगर सारी चीज तेल में काटांगा तो तेल ही तेल हो जाएगो, तेल ही तेल हो जाएगो। तो आपां इसको काम करां कोनी। तो यो गेर दिया आपां जीरो। और इब मैं लगाऊंगा तड़को। ये है हमारी हरी मिर्च और इसमें है हमारा प्याज मोटा मोटा और ये है हमारा टमाटर का पेस्ट। तो यो जो नॉर्मल जो पहली होया करे वो थाने बेरो है क्यूकर करया करे, तो यो प्रोसेस पहली कर लिया। थोड़ो सो जीरो उबले बाद में, कालो कालो होए बाद में, फिर हम यो मिला देंगे, पकाए बाद में अपन यो टमाटर को पेस्ट मिला देंगे। तो ये आ गया हमारा प्याज और हरी मिर्च, मिलाओ जल्दी जल्दी। इबे ना अपन लाल कर लेंगे भाई। हल्का हल्का लाल करेंगे दोस्तों। इब आओ भाई अपना टमाटर को पेस्ट, ऐसन बा। अब इसको अच्छे से मिलाएंगे, पकाएंगे थोड़ी देर। सब्जी बहुत ज़्यादा क्वांटिटी में बनेगी भैया, क्योंकि यार बहुत ज़्यादा सब्जी है, कम से कम सारी मिला के 2 किलो सब्जी है यार। तो भाई इब हम डालांगा मसालो, और मसालो बना रखे हो मेरी माँ। ले भाई माँ। मसाला होता है, मसाला। और ले जा। और ले जाऊं के? बता। और भी ले जा। कितनो, कितनो? तो 2 किलो सब्जी है। ले भाई। हाँ। इतनो गेरांगा भाई दोस्तों। हैं। अरे देंगा मिला। इब हम आओगी खुशबू। वाह भाई वाह, क्या सब्जी बनी है। बन गई, खा ल्यो। तो भाई दोस्तों, ये रहा अपना आलू और ये हो गया मसालो तैयार है। हम थोड़ो सो नमक गेरियो है, हल्दी गेरी है और लाल मिर्च गेरी है, क्योंकि वह मेरे माँ के मसाले में कोन थी। और ये आपा बॉयल कोन करी, ये अपनी वह के नाम भिंडी और ग्वार की फली, ये बॉयल कोन करा, बॉयल सिर्फ ये दो आइटम करे हैं। एन इब तैयार हो गयो सौदो। इब मैं गेरांगा आपा यो माल पहली, और फिर गेरांगा यो, और आखिरी में गेरांगा आलू। तो ये सारा आइटम पहले से पका हुआ है, अब इसमें डालेंगे ये, ये भर जाओ भाई, यो सारो। ले भाई, 50 जना की सब्जी बना दी, 50 जना की। इब मिला ले भाई, अपना आलू भी आ गया भाई। ये थामी गेला क्यों रो? बेरो होण को कतरो हो गई, हुण के करा, बनेगी उसी बनेगी भाई। खावांगा जी बेरो पाटो को, दिखण में तो घणी स्वाद से। ज्यादा हो गया। तो भाई दोस्तों, इब डिसाइड न्यू करियो है। अरे कड़ कही थी भाई, पंगा बोल लिया। अरे मेरी बात सुन लो पहले, डिसाइड न्यू करियो है। यो हो गयो, यो सौदो हो गयो बड्डो जुगाड़ ना, सौदो रह गयो ज्यादा, आइटम रह गयो छोटो, यो कढ़ाइयो छोटो भी कोनी, बड़ो बड़ो है, 5 किलो कढ़ाइयो है, यो भर गयो भाई। तो इब के करा, यो पक्का कोनी है सब्जी, तो इब भी जोगी सब्जी तो इब खावांगा ना, वा एम पकावांगा, बाकी सब्जी भाड़ में जाओ। ले जाओ भाई कैंची, ये तो सब्जी बननी आज म्हारे भाई, ठीक है। तड़के सवेरे ताई पा जाएगी थाने, ले जियो थे। आधी एम कर दी भाई, आधी कर दी एम, और ये बहन अपन ढक के छोड़ दिया, सब्जी अपनी थोड़ी देर में तैयार हो जाएगी। अरे भी ढक दिया या तड़के देखांगे। तो प्यारे मित्रों, रोटियां का टेम हो गयो है भाई, और इब तै तेज हवा चल रही थी, और इब बिल्कुल भी हवा कोन चले, बिल्कुल शांत हो रही है, कोई पत्तो भी कोनी हाले, हुम्मस हो रही है बहुत एंडी। और इब ने नहाण वाला जुगाड़ कर दियो भाई, क्योंकि थोड़ा थोड़ा पसीनो सो आ गयो। न्यू दो दो ऊपर है, अलग अलग। नहीं, कोनी तो, मैं कैमरा अंदर अंदर थी, इतनी इतनी सब्जी बन नहीं इतनी सब्जी। ए, अलग से है। दिखा दी उन्हें। दिखा दी है? फिर क्या दिखाऊंगा? तू न्यू दिखा दे, व्लॉग एंड कर दे बैठ के। ना, लास्ट में बनेड़ी होली दिखाई। लास्ट में ना बनेड़ी दिखाई पहले। ये बने के भाई मेरे को नहीं। हम पानी थोड़ी गिरे किधर हैं? क्या मैं? एम। मैं क्या? चाकी देखी? ना भाई। ले, ले। गरम से के चाकू। तो तू तो बाहर कौन आई? क्या थी, नहीं तो रोटी बाहर पोया करूँ। मी आणो रे, शांति आणो हो रही है। कौन आवे? ना को ना हो चाहिए कि को अब ऐ का भीतर बैठ के व्लॉग एंड कोनी हो, मेरे तो इतनी गर्मी से तो रोटी पोगी। तो दोस्तों, अगर तमने व्लॉग पसंद आया है तो दोस्तों लाइक करियो। आज आपा देखी है कि सब्जी मिक्स मैच क्यूकर बने है, थारी तो बनाई कोनी होगी, थाने बनानी आंदी होगी तो आज सीख गया होगा। तो धन्यवाद बोल दियो तमी मन्ने। अगर तमने व्लॉग पसंद आया तो लाइक करियो, चैनल ने सब्सक्राइब नहीं करा फिर सब्सक्राइब करियो, कोई सवाल जवाब मन में तो कमेंट करियो, शेयर करने जी तो व्लॉग ने शेयर करियो। मिलांगा एक और नया व्लॉग के सेती। इतना अपनो और अपना परिवार को राखियो ध्यान। म्हारी तरफ से तमने सारा ने प्यार भरी राम राम भाई दोस्तों। राम राम भाई साहब, राम मेरी तरफ से भी। तड़का वो मामा वाले ब्याह की वीडियो और रिएक्शन बनाइयो। बहुत बार कह ली तमने, मैं रोज गेल कोन पड़ूंगा मैं।